मस्ती बहुते होइल मजाक करीम हम रउरा से बात है कि सब जा कहेले हमके 10 गो बात। सबके हमार ब्लॉग में स्वागत बा जी। नन मुन्नन राज दुलारन भाई बहन के प्यार जी। तू खातिर कुछ करी चाहे ना करी अपन छोट छोट भाईयन खातिर नन खातिर अभी मन करेला वो भी कर देनी ने खाना बनावल किचन में जाइल काम करेल है कि हम माई से 10 गो बात सुन सकेली एगो काम नइखे कर सकेनी। कभी गलतो लागेला इहे से कभी कभी कर दीहिनी सही लागे खातिर। हमार भाई लैले रहले 4 गो मैगी बहिना के रहे 2 गो ओकर जी के त हम तुरंते कह देनी हाँ मैगी नइखे बनाई पी लैले बाड़े मैगी नइखे सूझत रहे तारा के लस दीदी 5 रुपया में नहाई देवेला से लैले बानी ठीके बा चट के सोचा तारे अच्छा बात बा का जी। सब मैगी के निकाल के मसाला कैली बाहर वैसे भइल काम शुरू काहे कि उतना देर तो हम बकवास करत रहनी जी। बकवास के साथे साथे यहाँ मस्ती भी होत रहे ना। बोलक दीदी थोड़ा सा खा लो बोली काच ना बा तो बोली अच्छा लगेला ठीक बा जा ऐसी खा ला का जी। प्यार से बोली ना दीदी बना दा रहे शाम रहे चाहे रहे दोपहर उनके तीनों टाइम मैगी चाहे मिलेला तो मैगी बना के ले आवेले हेले दीदी अरे बनाई दे के पास नानू जाएले कि पिटैया ना हो जाई जी। 5 रुपया के चलते तोहरा के 4 रुपया के गैस की बर्बादी कराई। हर बात तो अलगे बा त माई से सुनते सुनते पक गइल बानी जी। थुराइली नइखे नु के त माई थूर दी मजबूर रहले हो का। मैगी के शुरुआत हो गइल बा 2 गिलास 1 चम्मच आज भर भर के चाहे एकदम लतहर के बिनु खाइल जाई पसर के कहलिस तू सुधरबू ना कहियो करे में नींद आवेला आलस आवेला हाई सूझ जाला हन के साथे टाइम वेस्ट करे में ताके बड़ी अच्छा लागेला। माई तू भी का बोलत तारू छोट नु बा तू तो हमसे बड़ बड़ काम करावेलू ढेर ना बोला ना तभी ताकि हम बताई देम कि का काम कराइम तोहरा से काजी। हम चुप हो गई नी कि हमार मैगिया बन न गइल बा जल्दी से निकले के बा यहाँ से कन के खुश कर दी के दुख कर दी ऐसा नानू होई तानी खा।